जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पीएम मोदी एग्री स्टार्टअप कॉन्क्लेव अउ किसान सम्मेलन के आज करही उद्घाटन। ज्ञानवापी श्रृंगार गौरी मामला म वाराणसी जिला अदालत म आज होही सुनवाई। भारत के पहली वार्म अप मैच ऑस्ट्रेलिया ले होही। दिल्ली म सीबीआई मुख्यालय ले पहली आप के दफ्तर पहुंचिस मनीष सिसोदिया। पंजाब म अमृतसर के रनिया सेक्टर म बीएसएफ ह मार गिराइस ड्रोन, हथियार के खेप बरामद। ज्ञानवापी मस्जिद शिवलिंग प्रकरण के वजूखाने मामले म आज आदेश संभव। कांग्रेस के नवा अध्यक्ष बर आज वोटिंग, 9000 वोटर तय करही खड़गे थरूर के किस्मत। पाकिस्तान म उपचुनाव म पीटीआई आगे, पेशावर सीट ले चुनाव जीतिस इमरान खान। कोलकाता म बैंक फ्रॉड केस म आरोपी शैलेश पांडे के आवास ले मिलिस 5.95 करोड़ जब्त। कांग्रेस अध्यक्ष चुनाव बर कर्नाटक के बेल्लारी म वोट करही राहुल गांधी, बनाए गइस मोबाइल बूथ। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।